पाना सकलसितं। थौं नेपाल संवत् 1105मी, अले विक्रम संवत् 2082, थौं पुस महिना, अले 10 गते। अले यक्व हे मेहनत यानादिल, थीथी कथं योगदान यानादिल, तर रेकर्डेड छुं नं मजुयाच्वंगु अवस्थाय् मदयावने धुंकाः नं झीसं चाहिँ नि वय्कःया गुणानुस्मरण यासें वय्कःयात थन वय्कःया सृजनापाखें म्हसीकेगु अथवा वय्कःयात म्वाकेगु ज्या वनाच्वंगु दु। साथै सर्जक धइपिं भौतिक रूपं जक मदयावनेगु जुयाच्वन धइगु दसु थन धयादिल। अले वय्कः खः रामकुमार खैं हजुर। वय्कःया च्वसा अले संगीतय् गनं थ्व झीसं संरक्षित याये फुगु अवस्थां यानाः थौं म्युजिक भिडियो दय्के खंगु जुल। वय्कलं च्वयादीगु आः गुलि म्येत दबुलिइ हाल जुइ हला, अथे गुलि मञ्चन जुल जुइ, थ्व अर्थय् नं कि वय्कः छम्ह निर्देशक नं जुयादी जुयाच्वन। अले छम्ह म्येच्वमि, उपन्यासकार, कलाकार, बहुआयामिक व्यक्तित्व म्हसीकेगु ज्या थौं जूवनेत्यंगु। थौं धात्थें हे भाग्यया दिं खः थौं। अले गु झीसं चाहिँ नि झी जीवनकालय् जक झीगु भाग्य दु मदु धकाः धाइ, तर मदया धुंकाः नं छगू भाग्य दइगु जुयाच्वन काय् म्ह्याय्पिनिगु कारणं नं। हजुर। वय्कःयात झीसं तःजिक तःजिक लापा थानाः थुगु इलय् लुमंके। आः झी ज्याझ्वः लिनंबाये धुंकल, क्षमा नं फ्वसें, आः थौंया ज्याझ्वः थ्यंकेगु पाखे वने। दकलय् न्हापां झीगु ज्या तसकं हे थ्व फर्मल मखु, इन्फर्मल हे खः। झी चाहिँ पारिवारिक वातावरणय् थुगु ज्याझ्वः थौंया अष्टनारायण हलय् थन जुइत्यंगु जुल। झी सकल संगीत न्ह्यःमिपिं, संगीत कःमिपिं सकलसित यक्व यक्व जिगु ज्वजलपा, अले दुनुगलंनिसें अभिवादन, अभिवादन। थन जिं थन ज्याझ्वः न्ह्याका छ्वये। दकलय् न्हापां थन आसन ग्रहणया निंतिं थौंया थुगु ज्याझ्वःया सभा नायः जुयादीत जिं ब्वनाच्वना भाजु राकेश अवालेजुयात। वय्कः क्रोध कला शिरोमणि फाउन्डेसनया अध्यक्ष जुयादी भाजु राकेश अवालेजुयात न्ह्यःने दाय्‌से झायादीत इनाप दु। धुनागु दु हला, व वय्कःया काय्, अले वय्कः छम्ह वरिष्ठ कलाकार नं जुयादी। आः आसन ग्रहणया निंतिं थौंया ज्याझ्वःया मू पाहांया आसन ग्रहणया निंतिं जिं ब्वनाच्वना भाजु शाक्य सुरेनजुयात, वरिष्ठ साहित्यकार शाक्य सुरेनजुयात थन न्ह्यःने। थौंया थुगु ज्याझ्वलय् झीपिं मुनिखँ धइगु छगू कृति पिदना खः। कृति पिथनेया निंतिं अथे जक मज्यू, झी सकसिगु नं उलि हे इफोर्ट जुइक जुइक नं छगू लगानीकर्ता नं मदय्क मगाः। थौंया म्युजिक भिडियो गु खः झीसं थौं लुजं इन्टरटेनमेन्टया ब्यानरपाखें तयार जूगु म्येच्वमि एवं संगीतकार रामकुमार खैं, वय्कःया उपनां आरके खैं खः। वय्कःया सृजना म्ये हालामि किरण अमात्यजुया सलय् नेपाल भाषाया थ्व न्हूगु म्ये तिमिलाया यचु ख्वाःया म्युजिक भिडियो प्रिमियर जूवंगु थ्व जुइत्यंगु खँ, जुइगु खँ चाहिँ नि सम्भव जूगु धइगु छम्ह निर्माताया कारणं जुल। वय्कः निर्माता भाजुयात थन जिं थन ब्वनेगु पाखे वनात्यनाच्वना। प्रभात कुमार खैं, गुम्ह व्यक्तित्व म्येच्वमि अले संगीतकार, थौंया म्येच्वमि अले संगीतकार जुया काय् नं जुयादी। प्रभात कुमार खैंजु छम्ह वरिष्ठ कलाकार नं खः। थुगु म्युजिक भिडियोलय् नं छिकपिन्सं वय्कःया अभिनय नं खंकादी फइ। अथे आसन ग्रहण याये झ्वलय् थ्व म्युजिक भिडियो तयार यायेत फुक्क कथं हे योगदान यानादीम्ह व्यक्तित्वयात ब्वनेगु पाखे वनेत्यनाच्वना लुजं सिंहजु। वय्कः निर्देशक, छायांकार, सम्पादक, अध्यक्ष खः झी लुजं इन्टरटेनमेन्टया, अले नेवाः फिल्म सोसाइटीया अध्यक्ष जुयादी फोटो पत्रकारपाखें थःगु यात्रा सुरु यानादीगु खः थ्व ख्यलय्। लुजं सिंहजुयात नं थन न्ह्यःने दाय्‌से जिं थन आसन ग्रहणया निंतिं दुनुगलंनिसें इनाप याना। थौं थन थुगु म्येया पितु ब्वज्या धुंकाः छिकपिन्सं लुजं इन्टरटेनमेन्टपाखें हे थ्व युट्युबय् म्ये स्वयादी फइ। झी आः मेपिं पाहांपिं थ्यंकादिल, विशेष पाहां धकाः ब्वनीपिं झी पवन जोशीजु, वय्कःपिन्त विशेष पाहां धकाः थौं छुं कारणवश वय्कः थ्यंके मफुत जुइ। अथे प्रकाश साय्‌मिजुयात नं थन जिं नांसां कयाच्वना, वय्कःपिं मथ्यंगु जुल थौं। अले आः किरण अमात्यजुयात नं ब्वनाच्वना, थौं वय्कलं हालादीगु म्येया म्युजिक भिडियो प्रिमियर ब्वज्या जूवंगु जुल। वय्कःया हिरामाया न्हाचः छिकपिन्सं न्यनादिल, मैचा गन वनीगु धकाः। तसकं हे लोकंह्वाःगु छगू थ्व म्ये लोकलसय् लोक म्ये हे खः, अझ म्येयात म्वाकेगु ज्या वय्कलं यानादीगु दु। भाजु किरण अमात्यजु। आः थन झी विशेष पाहांकथं आसन ग्रहणया निंतिं थन दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। वरिष्ठ निर्देशक, आपालं आपाः म्युजिक भिडियो दय्कादी धुंकल, न्हापा न्हापा भिडियो संकिपाया इलंनिसें हे थ्व ख्यलय् ज्वःमदुगु योगदान बियावयाच्वनादीम्ह छम्ह हस्ती खः वय्कः पवन जोशीजु। सकलसित तःजिक लाः थानाः झीसं लसकुस याना थौंया थुगु दबुलिइ थुगु ज्याझ्वलय्। झीसं यायेगु धइगु थःगु मनय् दुगु श्रद्धा प्वंकेगु हे खः। थाय्‌बाय् क्वखाय्‌काः थौं थन झायादीपिं सकलसितं झीसं लाः थाये हला, छाय्‌धाःसा लाः थायेबलय् झीगु स्वास्थ्य नं तसकं बांलाइ हं। उकिं वय्‌कःपिन्त, वय्‌कःपिनि सम्मानय् झीसं लाः थाये। झीगु थ्व सांगीतिक ख्यः, कलाकारिता ख्यलय् निरन्तर रूपं थःथःगु थासं, थःथःगु ख्यलं योगदान यानावयाच्वनादीपिं व्यक्तित्वपिं थन झीगु डायसय् दी। किरणजीयात नं थाय्‌बाय् क्वखाय्‌कादीत इनाप। आः थन झायादीपिं छिकपिं सकलसित लसकुस यानादीया निंतिं जिं थन ब्वनाच्वना निर्माता भाजु सरोज कुमार खैरी, कलाकार, वरिष्ठ कलाकार। वय्‌कलं छिकपिन्त लसकुस यानादीया निंतिं जिं वय्‌कः बांलाक ला नवाये ला सःगु मखु ला, अय्‌नं। दक्वसिबय् न्हापां डायसय् च्वनाच्वनादीपिं सकलें हनेबहःपिं व्यक्तित्वयात जिं प्रभात कुमार खँय्‌पाखें दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। वय्‌कःपिनिगु प्रेरणा व हापानं हे जिपिं थन तक थ्यंकेगु ताःलाःगु खः। अले बाःयागु कृतियात नं म्वाका तयेमाः धइगु मनंतुनाः थ्व ज्याझ्वः जिमिसं यानाच्वनागु खः। आः बाःयागु लुमन्ति छुं थःम्हं स्यू चाःगु खँत तयेगु उजं फ्वनाच्वना। बाज्या रत्नलाल खँय् व बजे चन्द्रकुमारी खँय्‌या क्वखं नेपाल संवत् 1053, विक्रम संवत् 2090 माघ 1 गते यलया एकछेँ त्वालय् जन्मे जूगु खः। बाःयागु मेगु परिचयात्मक नां आर.के. खँय् नं खः। एसएलसी तकिं तक ब्वनादीगु बाःनं सरकारी सेवा यानादीबलय् शुभ राज्याभिषेक पदकं नं सम्मानित जूगु खः। अले वया लिसें लिसें मांभाय् नेपाल भाषा साहित्य प्रतियागु मायायात कायम हे यानाः आपालं समाजय् घटे जूगु विकृति विसंगतियात तुयुगु भ्वंतय् च्वयाः दीपकको पथिक निगू उपन्यास नं च्वयादीगु खः। बाःयागु न्हापांगु दीपक उपन्यास नेपाल संवत् 1081 लय् प्रकाशित जूगु खः। माया प्रीतिया आपालं पक्षयात कयाः न्ह्याक्व बाधा व्यवधान वःसां थःयात थःम्हं क्रान्तिकारी योद्धाया रूपय् परिचित याःगु मेगु उपन्यास पथिक नं खः। थ्व पथिक नेपाल संवत् 1919 लय् प्रकाशित जूगु खः। उकियात जिमिसं सिरियल दय्‌काः दर्शकतय्‌गु न्ह्यःने नं न्ह्यब्वये धुन। आः छगू छु धकाः धाःसा, दीपक नाटकयात बाःनं दबुलिइ नाटक दय्‌काः थः हे दीपक यागु भूमिका म्हितातःगु खः। मञ्चय् मांयागु लासयात चिता दय्काः थःम्हं हे मांयात उनाः थौं गन वनेमाः दः थन त्वःताः खिउँसे बुलुगु जगतय् गथे च्वने फइगु याकःचा थन छि हे जितः मदय्का। सःते मगाःनि मां धकाः छन्त छंगु मुलय् म्हिता जि। ख्वयेगु गुलि जि याकःचा थन छि हे जितः मदय्का हिहिललं छाति दानाः। अनं लिपा हे बाःनं थःगु नांया ल्यूने दीप धकाः नं तःगु खः। हाकनं छगू थ्व सिरियल दय्कूबलय् छु छगू चाहिँ संयोग जुल का धाःसा, थ्व म्ये, थ्व म्युजिक भिडियोलय् चाहिँ जिमिगु स्वंगू पुस्तात नं दु खनी। छाय्धाःसा बाःयागु रचना व संगीत, म्ये हालामि जिमि ज्वाइँ किरण अमात्य, बिन्चा मय्जु कृष्ण अमात्य, सोहित मानन्धर, मय्जु एन्जेला शाक्य व जिं नं छगू अभिनय यानागु जुल। म्युजिक भिडियोयात लुजु इन्टरटेनमेन्ट पाखें देछानादीगुलिं लुजु किजायात नं जिं आपालं आपाः सुभाय् मबिसें मगाः। वय्कःयागु अथक प्रयासं हे जिपिं थन तक थ्यंगु खः। थथे हे छिकपिनिगु माया सदां सदां दयाच्वने फयेमा धकाः जिं थःगु न्वचु थन हे दिकेत उजं फ्वनाच्वना। सुभाय्, जय मांभाय्। नाप आबद्धता दुपिं सकलसित थन न्ह्यःने ब्वनेगु पाखे वने त्यनाच्वना। उकिया निंतिं जिं थन न्ह्यःने मञ्चय् दीपिं सकलसित थन मञ्चय् ब्वनाच्वना। हजुर। झीसं कलाकारपिन्त यायेगु छगू सम्मान। हरेक क्षेत्रय् छगू छगू कथं योगदान याइपिं दयाच्वंगु जुयाच्वन। अले अन टोल समाजयात थनीपिं व्यक्तित्वपिं दयाच्वंगु। आः थन किरण अमात्य नं थन मञ्चय् दीगु जुल। हाकनं छकः थ्व खादा अले या निंतिं थन ग्वाहालि यायेत न्हाचः ब्वनादी अनिता अमात्यजु, अले कविता चित्रकारजु, इमित नं थन ब्वनाच्वना। अले थौंया मू पाहांपाखें थ्व म्युजिक भिडियो नाप आबद्धता दुपिं सकलसित थन मञ्चय् छम्ह छम्ह यायां जिं ब्वंब्वं वय्कःपिन्त सम्मान यायेगु जुइ। खादा क्वखाय्काः, खादा न्यय्काः। दकलय् न्हापां थन मञ्चय् हे दकलय् न्हापां थन झीसं चाहिँ इन्फर्मल धाधां भति भति फर्मल पाखे नं वनाच्वंगु जुयाच्वन। उकिया मू पाहांया ल्हातं दकलय् न्हापां झी दीप प्रज्वलन याये, पानसय् मत च्याकेगु पाखे वने। हनेबहःम्ह शाक्य सुरेनजुयात पानसय् थौंया ज्याझ्वःया उलेज्या यानादीत इनाप यानाच्वना, दीप प्रज्वलन यानादिसँ। हजुर, आः चाहिँ थन जिं दकलय् न्हापां म्ये हालामि थन मञ्चय् हे दी किरण अमात्यजुयात नं खादा क्वखाय्कादीत इनाप यानाच्वना। मू पाहांपाखें वय्कःयात निगू हे जुइ छाय्धाःसा रोल नं उकथं हे दु वय्कःया। आः जिं थन ब्वनाच्वना मञ्चय् भूपेन्द्र बज्राचार्यजु, वरिष्ठ गिटार वादक, अले संगीत संयोजक खः, संगीत क्षेत्रय् ताःईनिसें योगदान यानावयाच्वनादीम्ह। वय्कलं हे थौंया थ्व म्येया म्युजिक संयोजन यानादीगु खः। वय्कः मथ्यंनिगु। अले म्ये रेकर्ड यानादीम्ह, मिक्सिङ यानादीम्ह, मास्टरिङया फुक्क ज्या यानादीम्ह, म्येत छाय्पीगु ज्या यानादीम्ह हरिशरण साय्मिजु। स्ट्रिङ स्टुडियोया वय्कः प्रोप्राइटर नं जुयादी, अन हे रेकर्ड जूगु म्ये जुल। हनेबहःम्ह हरिशरण साय्मिजु नं थन मञ्चय् थन ड्यासय् ब्वनाच्वना। संगीतकार, वरिष्ठ संगीतकार जुयादी हरिशरण साय्मिजु। आः थन फुक्कं बांबांलाःगु म्येत वय्कलं दय्कादी धुंकल, वय्कलं थियादीगु ज्या तसकं हे च्वजाः। हजुर। अथे व थौंया म्युजिक भिडियोलय् प्रमुख भूमिका म्हितादीम्ह वया ल्यं जिं थन ब्वनाच्वना कृषा अमात्यजु, वय्कः नं प्रमुख कलाकार खः, मू कलाकार खः। कृषा अमात्यजु। कुमार खेँजु नं थन दबुलिइ हे दी, वय्कः नं कलाकार नं जुयादी। हजुर। अथे एन्जेला शाक्यजुयात नं थन ब्वनाच्वना, डायसय्। एन्जेला शाक्यजु। व म्युजिक भिडियोया कोरियोग्राफर चाहिँ सावित्री खत्री खः, वय्कः थन नेपालय् मदी। वय्कःयात नं वय्कःया योगदानत लुमंकुसें लाः तनाः वय्कःयात सुभाय् देछाये झीसं। अथे बुद्धि लामाजु नं झायामदीसां वय्कःयात नं लाः तयाः झीसं सुभाय् देछाये। वय्कलं चाहिँ नि समाः याकादीगु खः बुद्धि लामाजुं। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सकलसित। हजुर, सकलसित जिं आः स्वयेगु ई वइगु जुयाः सकलसित हाकनं थःगु थासय्। अले कलाकार भाजु मय्जुपिन्त नं थन म्युजिक भिडियो नाप आबद्धता दुपिं सकलसित न्ह्यःने डायसय् झायेत इनाप यानाच्वना। सकलें ल्यूने च्वनीगु सः, सकलें सकलें न्ह्यःने झायेत इनाप यानाच्वना जिं। म्युजिक भिडियो गुकथं निर्माण जुल, म्युजिक भिडियोया बारे समग्र रूपं चिहाकलं थःगु खँ तयादीया निंतिं जिं आः ब्वनाच्वना लुजं सिंहजुयात, जिं वय्कःयात दबुलिं त्वाः मझायेत नं इनाप यानाच्वना। छायाकार, सम्पादक, निर्देशक जुयादी, नेवाः फिल्म सोसाइटीया वय्कः अध्यक्ष नं खः। थ्व ख्यलय् ताःई न्ह्यःनिसें हे आबद्ध व्यक्तित्व खः। भाजु लुजं सिंहजुपाखें थौंया म्युजिक भिडियो वय्कलं निर्माण यानाः थौं तयार यानादीगु जुल। उकिया बारे वय्कलं झीत ब्याकं कनादी। अले थ्वया ल्यं झीसं वय्कलं कनादी धुंकाः धात्थें वय्कलं धयादी थें जू दु मरु झीसं म्युजिक भिडियो स्वयेगुपाखे नं वने। झी प्रमुख अतिथिया बुझं कने। ज्वजलपा सकसितं। थन च्वनाः चाहिँ नि म्युजिक भिडियो दय्केगु सिबय् नवायेगु चाहिँ नि एकदमै थाकु ताः। तर अय्सां चाहिँ नि छगू चिचाधंगु खँ चाहिँ नि छिकपिनि न्ह्यःने न्ह्यथनेमाः थें च्वनाः थ्व धयाच्वनागु। थ्व तिमिलाइ यचु ख्वाः सिबय् न्ह्यःया छकूचा न्ह्यः हेरामाइ मैचाया चाहिँ खँ ल्हायेमाःगु। अबलय् चाहिँ नि झीसं कलाकार छनौट यानागुबलय् भूपेन्द्र बज्राचार्य थ्व म्येया चाहिँ नि खँ धायेबलय् किरण अमात्य व राजकुमारजी, झीसं चाहिँ नि वय्कःपिन्त नापलाक्व म्ये मू, थुकी चाहिँ नि कन्ट्याक्ट याकूम्ह भूपेन्द्र बज्राचार्य खः। वय्कलं चाहिँ नि कन्ट्याक्ट याकाः अबलय् चाहिँ नि मंगल बजारय् थ्व झन्डै झन्डै 6 वर्ष न्ह्यः। अले व जुइ धुंकाः झीसं म्युजिक भिडियो दय्केगु खँय् थ्व कलाकार छ्यलेगु चाहिँ नि सु छ्यलेगु, छ्यलेगु धकाः चाहिँ नि जुयाच्वंबलय् अले लिपा वयाः चाहिँ नि झीसं लास्टय् वयाः सुदीप, अले झी बमजम भाइ छम्ह दु, अले थुकी चाहिँ इन्ट्रेस्टिङ खँ छु धाःसा झीसं मिसा कलाकार चाहिँ छ्यलेगु चाहिँ नि बिचाः यानाच्वनागु, सु सु यक्व हे कलाकार बिचाः यानाच्वनागु खः। तर अय्सां चाहिँ नि सर्टेन क्यारेक्टरया हिसाबं झीगु क्यारेक्टरय् म्याच मजुयाच्वंगु, अले एजया डिफरेन्सिएसन एकदमै प्रब्लम जुयाच्वंगु। अले झीसं चाहिँ नि लिपा वयाः छकः एक झी किरण अमात्यजी चाहिँ नि व मोबाइल स्वयाच्वनाबलय् का थ्व नं ज्यू नि ला धकाः, सु धकाः धयाबलय् चाहिँ नि झी वय्कःया म्ह्याय् कृषा अमात्य, वय्कःया चाहिँ नि का वय्कःयात युज याये फइसा चाहिँ नि एज एन आर्टिस्टया हिसाबं झी छ्यलेगु धकाः चाहिँ नि खँ जुल। अले व धुंकाः चाहिँ नि आः वयाः अबलय् ला वय्कःया चाहिँ नि कलाकारतय् सवाः चाहिँ नि अपाय्सं इन्ट्रेस्ट मरु जुल। ट्राई याना स्वये, हाकनं नेक्स्ट फेजय् वनेगु धकाः चाहिँ नि। आः थ्व गुलि 2 वर्ष जुइ धुंकल। 2 वर्ष लिपा वयाः चाहिँ नि थ्व म्युजिक भिडियो यायेबलय् चाहिँ नि झीसं सु कलाकार तयेगु ले धकाः धाःबलय् कृषा थः हे इन्ट्रेस्ट जू जुल। थथे अले लिपा वयाः मिजं कलाकार चाहिँ नि स्वयादिउ चाहिँ नि झीसं मेमेगु म्युजिक भिडियो स्वयाच्वनागु जुल, फिल्म स्वयाच्वनागु जुल, का, थ्वयात चाहिँ नि झी कम्युनिकेट यानाः थथे यानाः याये नि धकाः धायेबलय्, तर थ्व नं हाकनं पोस्टपोन जु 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 जुयाच्वन। तर अबलय् व बिचय् चाहिँ नि मेमेगु म्युजिक भिडियो, सर्ट मुभीत याना। तर आः वयाः चाहिँ नि थ्व म्युजिक भिडियो चाहिँ नि अन हलय् वयाः झीसं याये धइगु चाहिँ नि गुम्हेस्यां धयाच्वंगु दु कि, छाय् थ्व हलय् याये माःगु का? थ्व चाहिँ नि छगू दु नि, थौं कन्हय् डिजिटल जमाना जुइधुंकूगुलिं छगू फेस टु फेसबुक जक मखु, फेस टु फेस वनाः नं झी नापलायेगु छगू वार्म वेलकमया हिसाबं नं छगू सेन्टिमेन्ट नं दइ धइगु खँय् चाहिँ नि, थ्व चाहिँ नि झीसं हलय् मुंकेगु, अले हाइ हेलो जूसां जुइ, पाः खनी मखु, डिजिटल फोटो जक थौं कन्हय् एकदम एआई हिसाबं जक फोटो जुयाच्वंगु दु। फेस टु फेस खनाः नं हाइ हेलो धायेगु वातावरण दइगु हिसाबं कथं झीसं चाहिँ नि थ्व बिस्तारं बिस्तारं भविष्यय् नं बांलाक वनेगु बिचाः यानाच्वनागु दु। आः छिकपिन्सं थ्व गुलि तापाकं चाहिँ नि झायादीगुलिं चाहिँ नि उकिं लागि एकदम एकदम धन्यवाद। अले थ्व चाहिँ नि आः थ्व म्युजिक भिडियो चाहिँ नि झी आः प्रस्तुत याये जुइ, उकिं सुभाय्। आः थ्व म्युजिक भिडियो झी मू पाहांया उजं कथं क्यनेगु जुइ, उजं। हजुर, मसि यानादीत इनाप यानाच्वना। झी यंक म्युजिक भिडियो गय् जुल स्वये। वय्कःया नेपाल भाषां पिदंगु निपु म्ये नं भिजुअलाइज जूबलय् सकसिनं यय्कलादिल, हाकनं भिजुअलाइज नं अजू ल्हातय् लात कि म्येयात न्यायिक रूपं भिजुअल यायेगु ल्हातय् लाःगु जुइ। थुकथं झीसं उलि हे च्वजाःगु म्येयात च्वजाःगु कथं स्वये नं दत। आः थ्व असर गथे च्वं धकाः झीसं सीकेगु पाखे वने। थौं विशेष पाहां कथं ब्वनाम्ह व्यक्तित्व। थौं प्याखं स्वयाः जिं खला जि नं छम्ह थ्व हे ख्यःयाम्ह मनू जुयाः नं थ्व प्याखंयात जिं बिस्कं थ्व म्युजिक भिडियो व छु ले धायेबलय् थ्व प्याखं दुने झी गुलि नं म्युजिक भिडियो दय्‌की, व चाहिँ नि झी नेवाः म्हसीका ब्वयेत धकाः जक दय्‌कीगु कुतः दु। जिं थुके सकतां खना। दक्वसिबय् बांलाःगु जिं पक्ष खनागु धइगु छु ले धायेबलय् प्याखं दय्‌की, म्युजिक भिडियो दय्‌की, व म्युजिक भिडियोलय् अनुशासन मखन, संस्कार मखन, तजिलजि मखन। व फुक्कं मुक्कं तिमिलाया यचु ख्वाः। उके दुने अझ झलमल्ल जिं थ्व प्याखं दुने खन। छिकपिन्सं नं स्वयादीगु खः। थौं थ्व ज्याझ्वःया मू पाहां, अले विशेष पाहांपिं लिसें थ्व प्याखं स्वयेत झाःपिं सकल प्याखं यःमि भाजु मय्‌जुपिं, थ्व तिमिलाया यचुगु ख्वाःया कलाकर्मी लिसें प्राविधिक सकल भाजु मय्‌जुपिन्त जि पवन जोशीया दुनुगलंनिसें अभिवादन लिसें हनाबना देछाना। थ्व प्याखं खला न्हाचः कलाकर्मी प्रभात कुमारं धयादिल। थ्व छगू झी छेँ परिवारया प्याखं। थ्व यथार्थ परिवारया प्याखं जिं थ्व तिमिलाया यचु ख्वाल दुने झलमल्ल ख्वाः खना। जितः थ्व प्रभात कुमार वय्‌कः छम्ह थ्व प्याखनय् छकूचा क्यनाः कलाकर्मी मखु। वय्‌कलं युगंनिसें थ्व कला ख्यलय् पलाः न्ह्याकाः अझ नं जितः वय्‌कःयात भिन्तुना छु बी मास्ति ले धायेबलय् झी धाइ छेँ अबुपिनिगु ज्या ज्वनाः न्ह्यज्याये फत धाःसा अबुया लजगाः 50 दँ 60 दँ लिपा नं सुयातं नं क्यने फत धाःसा व सपूत काये मखं। अथे नं न्यना दये जिं थौं प्रभातयात जिं धात्थेंया अबुया इज्जत तयाः अबुया लजगाःयात न्ह्यब्वयाः छम्ह सपूत जूगु जिं खना। उकिं वय्‌कःयात यक्व यक्व भिन्तुना देछाना। छिकपिन्सं स्वयादिल थ्व प्याखं खला लुजर सिंह वय्‌कःया निर्देशन जिं थुइत जक बांलाः धायेत्यनागु मखु। वय्‌कःया हरेक निर्देशन जूगु, वय्‌कलं एडिटिङ, भिएसएफ यानादीगु दक्वं स्वयाः वय्‌कःयाके पृथक पहिचान दु। थ्व जिं खनाच्वनागु हे खः। थौं वय्‌कःया प्याखं स्वः वयाः जक जिं वय्‌कःयात च्वय् तयागु मखु। धात्थें रियली जि नं छम्ह थ्व हे संकिपा कलाकर्मी जुयाः वय्‌कःयाके पृथक दु, टेक्नोलोजी दु। व हे टेक्नोलोजी थ्व प्याखनय् नं छ्यलातःगु दु। प्याखं म्वःपिन्सं नं खला, थुकिया प्याखं म्वःपिं सकलें डाइनामिक एंगलं प्रतिभा दुपिं हे खत। व थें नं तुं थ्व प्राविधिकपिं नं अथे हे डाइनामिक एंगलं प्रतिभा दुगुलिं थ्व प्याखं बांलाःगु, बांलायेमाल, बांलाःगु हे जुल। नेवाः प्याखं दय्‌कूगुलिं थ्व पृथक पहिचान दु। सकल नेवाःतय्‌सं तिमिलाया यचु ख्वाः छकः छकः सकसिनं स्वयादीत इनाप यानाच्वना। खला झीगु नेवाः प्याखं झी नेवाःतय्‌सं हे मस्वःसा मेपिं जनजातिं गन स्वइ? थुके छगू जिगु मतिया स्वापू थुकिं नं किनाच्वंगु दु। धायेत्यनागु छु दु धायेबलय् जिं प्याखं दय्केबलय्, जिं नं अथे म्युजिक भिडियो डाइरेक्सन यायेबलय् जिं छु धयाच्वना ले धायेबलय् ध्यान बियाः एकचित्त यानाः स्वयादिसँ, भाय् मथूसां व बाखं थुइ। व थें नं तुं थ्व तिमिलाया यचु ख्वाः दुने बाखं दु। आपालं भाय् मस्यूपिन्सं नं थ्व एकचित्त यानाः स्वयादिल धाःसा व प्याखंया बाखं छु धकाः प्रष्ट तातुइ। हाकनं छकः धाये, थ्व प्याखंयात झी सकल नेवाःतय्सं छधी छपाँय् जुयाः झीगु प्याखं झी न्ह्याः वनेमाः, झीगु प्याखं मेपिनिगु जनजाति स्वयाः झीपिं नं कम मजू धइगु म्हसीका ब्वये फयेमाः धकाः सकसितं नं थ्व प्याखं छकः स्वयादिसँ, लाइक यानादिसँ, कमेन्ट यानादिसँ। छिगु नुगः खँ थ्व प्याखं स्वये धुंकाः गथे ताल कनेत सकलसित इनाप याये। सुभाय्। नुगः खँ झी मू पाहांपाखें न्यनेगु पाखे वने। आजु शाक्य बानी दुम्ह व्यक्तित्व खः, तर यक्व म्ये च्वयाः नं वय्कःया कपि जक सीमित जुयाच्वंगु दु। बुलुं बुलुं पितिनाच्वंगु दु, तर झीसं पिकाये माःगु दु थें च्वं। हजुर, वय्कःयात थन दबुलिइ ब्वनाच्वना। व्यावहारिक समस्या। तसकं न्ह्यागुपति जिम्मेवारी बियादिल। रिता, रिता केहेँ मय्जु पासा धाःगु। रिता केहेँ मय्जु पासा। जि थथे थ्यंक जिं जिम्मेवारी पूवंके फइ मफइ मस्यू। थौं थ्व झ्यातुगु जिम्मेवारी ब्यूगु खँय् जिं विरोध नं यानाच्वना। जिगु संगीत ख्यःया थ्व मखुसा जि म्हां म्हां धाये, छाय् मखु धकाः अले मखु धाये मफयाः चाहिँ जिं थ्व भाग ग्रहण याना। न्हापां ला जिं म्हां म्हां धयाच्वना। अय्जूगु कारणं यानाः न्हापां चाहिँ रिता महर्जनया जुल, लुजा सिंह व अले झी अन प्रेम महर्जन स्वम्हेसित चाहिँ जिं थ्व जिगु भाला क्वबी माःगुया चाहिँ जिम्मा वय्कःपिन्त बियाच्वना। थौं सभाया नायः झी राकेश महर्जन जु, क्रोध कलाया काय्, सपुतम्ह काय्, झी राकेश जु, न्हापा भन्ते का। ला, भन्ते जूबलय् जि वन्दना यानाच्वनाम्ह वय्कः। आः थौं वय्कःया चाहिँ सभापतित्वय् थन जि दं वय्कलं लय्ताःगु खँ जुल। जिं स्यू थें थन ई आपाः मदु धकाः धाःगु न्यना। ताःहाकः नं जिं खँ ल्हाये मज्यू। तर आः थथेया हिसाबं स्वयेबलय् चाहिँ आः व निर्देशक ज्यू अथे छुं मखु, वय्कः चाहिँ नवीन ज्यू धाये धुंकाः जिं छु खँ ल्हाये ला? तर चाहिँ जितः दकलय् लय्ताःगु खँ ला चाहिँ छु धाःसा, झी चाहिँ छु, चाहिँ किरण अमात्य, मखु ला? रामकुमार खेँ चाहिँ वय्कःया बौ जुल ला। किरण अमात्य जि न्हापांनिसें नाप, झी चाहिँ, सरी, झी प्रभात, प्रभात। अले अझ झी चाहिँ रामकुमार चाहिँ बाः जुल ला। झी चाहिँ ख्वालं ख्वालं झी न्हापा नाप लानाच्वनागु जुल झी ला। जितः लगे जू, बाः नाप नं जू, सम्पर्क दु जुइमाः उ टाइमय्। थ्व ख्यलय् चाहिँ जि इलय् न्हापा कार्यक्रमय् जि नाप लानाच्वनापिं खः, मखु ला। तर चाहिँ थुकथं चाहिँ जिं थौं हे जक थौं नापलाये खना, थ्व लय्ताःगु खँ जुल। थ्व बांलाःगु खँय् ल्हाः तयादिलसा व स्वयाः नं चाहिँ छु का धाःबलय् जितः थियाच्वं। छम्ह बाःनं च्वयातःगु थ्व म्ये खः। अले बाःनं तयातःगु थ्व लय् खः धकाः थौं बौया लुमन्तिइ चाहिँ छु का धाःबलय् बौया पूवने मफयाच्वंगु सपनायात गन न्ह्यब्वयेगु कयाः आनन्द काल खः वय्कलं। थ्व आनन्द चाहिँ छु धाःसा तसकं मू वंगु आनन्द खः। जिं इनाप यानाच्वना, थ्व आनन्दयात छकः चाहिँ वय्कलं कयादीगु आनन्दयात छकः झीसं ताली थानाः चाहिँ छकः लसकुस ला, व गु कयादिल खः। आः म्येयात सरसर्ती धाये यंकेबलय् चाहिँ जि संगीतकार नं मखु, जि अथे नं मखु, तर जिं छगू दुर्गालाल दाइ संगतय् मचाबलय्‌निसें लानाच्वंगु कारणं यानाः अथे ताकतुक म्ये नं च्वयेगु खः। अले यलय् वीरेन्द्र कुमार धाःम्ह दु नि। अब वीरेन्द्र कुमारं चाहिँ उया संगीतकार जुइ मास्ति वल, उया लय् तये मास्ति वल, का छगू लय् तया, थ्व लसय् छगू आखः चाहिँ का धाइ, उबलय् छु धाइ। अयो कारणं यानाः जिं छगू आखः याना ला। तर झी नेवाः भाय्‌या हिसाबं स्वयेबलय् चाहिँ कल्चरली नं चाहिँ थ्व फुक्कं खने दइच्वंगु दु, झी नेवाः पहः वइच्वंगु दुसा। अले अनं वयाः चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ व वर्ड कू दुगुलिं दुने नं मात्रात्मक हिसाबं स्वल धाःसा गनं कचुवं मदय्‌क वनाच्वंगु दु। अले शब्दया पति गु ओजया हिसाबं स्वल का धाःसा नं वय्‌कःया बायोग्रामर का थुने, वय्‌कःया मखु। वय्‌कःया बायोग्रामर छु का धाःबलय् चाहिँ अन थाय् लाक व शब्दय् दुने लिरिकय् दयेमाःगु पति चाहिँ छगू नायु पहः, शब्द ला शब्द, मला, गुलि चाहिँ नथें छाःगु पति, ल्ह्वं थें, फिगः थें वइगु पति शब्दत नं दु, मला। तर गनं हे कचुवं मदय्‌क चाहिँ सल्ल बावनीगु कथं चाहिँ गु वनाच्वंगु व, अले स्वांया व ऋतुया गु बयान यानातःगु पति गु साहित्यिक अभिव्यक्ति खः। उकिं झीगु मन थ्यू यानाच्वंगु दु। थ्व म्येया चाहिँ जिं विशेषता थें च्वं। गन तक कलाकारया खँ ल्हायेगु खः। कलाकारया खँ ल्हायेगु खः धकाः जूसा, आः व मय्‌जुयात ला यय्‌काः हिरो नं कसः जुयाः, मला, यय्‌के धकाः यय्‌कूगु जुल। हिरो नं थ्यंक व मय्‌जुयात यय्‌कल, मय्‌जु बांलाःम्ह जुयाः यय्‌कूगु जुल नि, मला। जिं स्वयाच्वना अन, रथमा जि मिसा जू जूसां नं व हे हिरोयात यय्‌के थें च्वं। जिं लभ याइम्ह व हे जुइ का सायद। उलि जितः बांलात ला वय्‌कःया अभिनय। अले अथे जक मखु चाहिँ, अन चाहिँ, अन झ्यालय् दं वःम्ह वय्‌कः जुल, अथें तुं झी किरणजी मखु ला। किरणजी पर्सनालिटी व म्ये हालेत वय्‌कलं गु ढंगं म्ये हालादिल, छुं हे कचुवं मदय्‌क म्ये हालेगु जक मखु ला कि, वय्‌कःया पर्सनालिटी नं चाहिँ गुलि साथ ब्यू धकाः धइगु नि। अन वय्‌कलं बिचय् म्ये दं वंबलय् धरौ धरौ जितः चाहिँ ल्याय्म्ह दुर्गालाल दाइ लुमंसे वइच्वं। धात्थें खः, जितः जूगु खँ धायेमाल ला। जि दुर्गालाल दाइया चेला दु नि। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ थौं एकदमै न्ह्यइपुसे च्वना ला। तर चाहिँ छु का धाःबलय्, आः मेकथं बिचाः यायेगु खँ धकाः धइगु जूसा चाहिँ जिं छजनित चाहिँ गुनासो चाहिँ याये, व गुनासो चाहिँ थ्व म्ये दय्‌कूपिन्त मखु ला कि, झी समग्र नेवाःतय्‌गु हिसाबं चाहिँ झीसं म्ये च्वया, म्ये च्वया, नेवाः म्ये धइगु अय्‌लाः म्ये ला धइगु। खला छता खँ का ला। अले मेगु चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ, आः हिन्दी भाषां जूसां, अंग्रेजी भाषां जूसां, यक्व मेगु भाषाय् चाहिँ छु धाःसा, जिन्दगीया मेगु पहलु यक्व दु नि सा। मखु ला, मेगु चाहिँ क्षेत्र यक्व दु नि सा व्यक्त यायेमाःगु खँ ला। यक्व आयामत दुसां तबि नं झीसं छगू हे जक आयाम कःघानाच्वना, मतिना, मतिना, मतिना। म्ये धइगु हे मतिना। अथे मखय्‌क न्ह्याःवनेत चाहिँ छु धाःसा झीसं छकः न्हूकथं बिचाः यानाः झीसं मतिना पिने नं चाहिँ जिन्दगीया सारया खँ, जिन्दगी प्रभाव परे जुइगु खँ यक्व क्षेत्रत दु। व क्षेत्रयात नं कःघानाः झीसं मेगुलिइ चाहिँ च्वय् यंके माःगु नं झीसं सय्‌के मालाच्वंगु दु थें च्वं का ला। आः तर न्हापा न्हापाया पति जिं न्हापा लिपा सुरु सुरु चाहिँ झी नेवाः भाय्‌या थथे चाहिँ म्ये दय्‌केगु भिजुअलाइज यायेगु पति वःगु टाइमय् चाहिँ छु का धाःबलय्, जितः ला हिमेच चाइ। का जिगु नं छगू क्यासेट यानागु धकाः धाइ, फिल्म दय्‌का तइ, फिल्मया क्यासेट यानातःगु दइ, न्याना स्वये। 100 म्वाः वा। थःत मनं मखं, मखु ला। अले छगू मनं व नं धाइ, याये धकाः वःपिं यायेत कुतः यानाच्वन, मखु ला। तर झीसं तुलना यायेबलय् छु धाःसा अंग्रेजी बलिउड नाप व हलिउड नाप झीसं तुलना याकेनि, मखु ला। इमि अर्बौं अरब जनसंख्या दुथाय् हो। प्रगति चाहिँ थन चाहिँ झी द्वःबुदः मनू बिचय् यानाः चाहिँ उलि याकनं न्ह्याः वइ मखु। अय्‌जुयाः झीसं मनं तये माः का धकाः हानं धायेगु। अथे जक धाये, बांमलाः धइगु बांमलाः जुल, मखु ला। अय्‌जुइबलय् व बांलाः धायेत चाहिँ मन थाकुया तिनि नि। अले व न्याः वनेबलय् नं करं न्याकूगु थें जक जुइगु, मखु ला, मनं खनाः न्यायेगु पति वातावरण दय्‌के गुबलय् वइ थें जितः मतिइ च्वनी या। आः धाःसा लुजः थें जाःपिं मनूत वःबलय् दिं वल थें जुइगु नि। व म्ये च्वयेगु, मखु ला, लय् तयेगु, अले अनं लिपा चाहिँ छु का धाःबलय् व क्यामेरा गन गन न्याके न्याके स्व, पिके पिके स्व, अन व, मखु ला, व सम्पादन याये सःगु पति मखु, मखु ला, अले क्यामेराया अछिं याये सःगु पति मखु। आः जिं चाहिँ थ्व छुं समय दुने चाहिँ यक्व जिं लुजःया पति तःथिमथि स्वया। व उकिं चाहिँ स्वये धाःसा आः झीत चाहिँ गौरव कायेगु थाय् दत। वय्कःपिन्सं जापानीगु पाखें चाहिँ न्ह्याः वने खन धकाः धाःसा झी व संगीत तइपिं व म्ये च्वइपिनिगु निंतिं चाहिँ तसकं हे चाहिँ छु धाःसा योगदान जुयावनी, याना थें जस दयावइ, धइथें जाःगु ताः। अय्‌जुयाः चाहिँ जिं लुजा सिंह, व वय्कः याकःचा मखु, वय्कः बहुआयामिक धकाः वय्कःया क्षमतां क्यन। वय्कःपिनिगु उत्तरोत्तर प्रगति कामना याना, वय्कःयात नं छकः ताली थाय् जुइसा। मला। अय्‌जुयाः समग्र रूपं चाहिँ छु धकाः धायेबलय् आः छता धाःसा चाहिँ जिं चाहिँ म्ये दय्कूपिन्त छता जिं लास्टय् धाये मला। जिं तःमुछे खँ ला धाये मास्ति वः, छाय्धाःसा जिं नं अथे स्वया वये धुन, छकः भगय् याये धुन का जिं। भगय् याये धुंकाः चाहिँ थ्व क्षेत्र चाहिँ जिगु मखु ने। सुरेन्द्र, म्वाःमदु ज्या याये मते। थ्व क्षेत्रय् छं ल्हाः तये मते। थःगु क्षेत्र मखु थ्व धकाः जिं ब्वःबियाः चाहिँ ख्यानाः जिं क्वथाय् च्वनाच्वना पुथि घसि। नत्र जितः ला ओहो, अछिं सिलु फिल्म दय्कूबलय् ओहो, थथे फिल्म ला झीसं नं दय्के फइ नि धकाः, दय्के धकाः कुसय् जुया वना। व चाहिँ छु वसुन्धरा दु नि, वसुन्धरा धकाः चाहिँ झी पवित्र बज्राचार्य बानं च्वःगु छपु नाटक दु का। उइत फिल्म दय्केगु धकाः धयाः जिं छम्ह चाहिँ दीपक आलोक धाःम्हसित बियाः चाहिँ थुकियात फिल्मय् कन्भर्ट यानाब्यु धकाः धयाः व ला हिन्दी फिल्म का धकाः। थ्व ला मजिल, थ्व ला हिन्दी फिल्म बने जुल का धयाः। दुलाल दाइ, थथे जुल, थथे जुल धकाः धयाः। दुलाल दाइ, थ्वयात जिमिसं फिल्म दय्के धकाः धात्थें खः ला? खः धकाः धयाः। मखु ला? अले थथे थथे खँ जुयाच्वंगु दु धकाः धयाः। पत्याः यात। अय्‌सा का थन हे जानेगु कथं छकः वा धकाः धाल। का धकाः धयाः जि वना ला, वना ला का जि धात्थें हे छं च्वच्वं। आः वय्कलं ला उयो बायो आ पासापिं न्हापांनिसें न्यनातःगु कहानी मखु ला। फुक्क अथे यानाः का सिन नम्बर 1 च्वयाहइगु का। जि धात्थें च्वयाहइगु। अले चाहिँ उखुन्हु सिधय्काः चाहिँ अन हे जानेया चाहिँ जिमि न्ह्यइपुकाः चाहिँ छु धकाः धाःबलय् का, आः थ्व पूवन ला, आः छिमि फिल्म सुटिङ जुइ जुल कि पक्का जुल कि चाहिँ, अले थ्व डायलग फुक्क जिं च्वयाबी अले। सुटिङ जुइ जुल धाल कि चाहिँ व्यवस्थापन फुक्क खम्बिले जुल कि डायलग चाहिँ जिं च्वयाबी धकाः धाल। अले अनं लिपांनिसें जिं दुलाल दाइया ख्वाः स्वये म्वाल। आः थुकी ताःहाकःगु खँ दु ला कि, अन व मधाये ला। अथें तुं छकः चाहिँ छु धकाः धाःबलय्, आः उ जमाना वःगु सुरु। क्यामेरा छगः दत कि कें बे मच्वंया क्यामेरा दुना जुइ बिजुनि। व फिल्म नं थःम्हं दय्के, डिरेक्सन नं थःम्हं याये फइके, म्ये नं थःम्हं च्वया जुनि। जुसा फिल्म नं अयो लर वल नि व। न्हापा उ टाइमय् लाःगु व। छगू फिल्म च्वयाबलय् का धाल। अले व धार्मिक छगू फिल्म च्वयाबलय् का, बिसन्तरया बारे जिं छगू कहानी च्वयाबिया। व नं अन याये क्यामेरा दुने याना, जिं फुक्कं याये फुगु थें याना चाहिँ अन याये धकाः वल, मखु ला। सुटिङ यात फुक्कं। वं ला टेलिभिजनया पति, सिरियलया पति चाहिँ वं ध्यबा जिम्मा कयाः वःगु जुयाच्वन खनी सा वं। अले जिं नां धाये मखु, मखु ला। यात। अले उकी चाहिँ हिरोइन जूम्ह चाहिँ सु धकाः धाःबलय् व झी मदन कृष्ण व हरिवंशया चाहिँ विज्ञापन धाःगु खुब नाचेर जूगु छगू नाटक वःगु दु नि। उकी मिसा जूम्ह पति का। व मिसा जूम्ह मैचा, दार्जिलिङय् च्वंम्ह मैचा व चाहिँ छु धाःसा श्री शान्ति स्कुल धाःगु ध्यान टिचर जुइ। अन हे हानं चाहिँ भोगलाल प्रधानया भौ, चाहिँ भिक्टोरिया चाहिँ मिसेस, जि पासा। वय्कः चाहिँ अन अपांगतायुलि स्वइच्वंगु जुयाः कमिटी नाप लिङ्क जुयाः अन वनाच्वनीगु, व मैचा जिं म्हस्यू। वय्कलं नं उइत हिरोइन यात खनी सा। का धकाः ठीक जू का, का धया का। सुटिङ गुबलय् यात नं मस्यू, गय् जुल नं मस्यू। थःम्हं च्वया बिया। अथे जुल लिपा ला चाहिँ छु धाःसा थ्व अछिं झी भुवनलाल प्रधानया छेँय् वनाः चाहिँ, ए सुरेन्द्र का स्व, छंगु नं नां वल अन। थथे यानाः नं दय्केगु ला फिल्म छिमिसं? मछाः मजू ला छिमि धाल बा, जितः ब्वःबिल बा। एक स्वयाः ला, ओहो, जि हे थारं ला। का बरु बा, थथे यानाः नं क्यनेगु ला, थ्व ला जि हे मजिल धकाः धया। थ्व मजिल थ्व, छंगु जक खँ मखु, थ्व जिमिगु नं खँ जुल थ्व, मखु ला। थ्व बन्द हे याये माल धकाः धया। स्वंगू सिरिज धुंकाः चाहिँ बन्द हे यात, मखु ला। अथे भगय् चाहिँ जिं याये नं, मखु ला। अय्जूगु कारणं आः व परिस्थिति नं पार जुया वये धुंकूगु जुयाः झी तसकं लसताया चाहिँ खँ चाहिँ दु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थौंया थ्व सफलता दुने, झी सकसितं सफलताया निंतिं नं थ्व फुक्कसितं, थ्व कलाकार जुपिंनिसेंके फुक्कसिगु बांलाःगु कारणं यानाः थ्व बांलाःगु सौन्दर्ययात चाहिँ झी फुक्कसितं च्वछाइच्वना। तर लास्टय् वयाः छन्त चाहिँ हानं चाहिँ छु धाःसा, खाइच्वन धकाः धयादी मते, मखु ला। आः नेवाः जुइवं तुं, मखु ला, झीत गय् जुइ धाःसा अंग्रेजी भाय् बांलाक च्वयेमाः धकाः व्याकरणय् खुब ख्याल याइगु झीसं, मखु ला? नेपाली भाय् नं फेल जुइ धकाः ह्रस्व दीर्घय् खुब ख्याल याइगु। अले नेवाः भाय् जुल कि नेवाः नं च्वः न्ह्याथे च्वःसां ज्यू थें झीत ताइ। मखु ला? आः व छगू चाहिँ झीसं बानी चाहिँ अथे यायेमाः। छम्ह संगीतकारं शुद्धं च्वये मफयेकु, उयो भाषा उयो क्षेत्र मखु, मखु ला? छम्ह चाहिँ छु धाःसा चाहिँ गायकं चाहिँ शुद्धं च्वये मसयेफु, व थःगु क्षेत्र मखु। अय्‌सां तबि नं चाहिँ छु धाःसा झी मासय् वइबलय् अन च्वयातःगु सूचना आदि इत्यादि खनीबलय्, विज्ञापनय् खनीबलय् चाहिँ अन अशुद्ध खन कि चाहिँ आयोजकप्रति स्वयेगु हे दृष्टिकोण पाना वने फु नि। अय्‌जूगु कारणं झीसं व शुद्धताया निंतिं छम्ह स्यूम्ह मनूयात चाहिँ करेक्सन याकाः चाहिँ याये खंसा बांलाः धकाः तया का ला। अथे धायेबलय् न्हाचः छगू थन दु का। जिं छकः एक माने यानादी मते ने, छकः एक ब्वनादी मते। आः थ्व ब्वनापौ धाःगुलिं हे ब्वनापौ ज्वरय् यायेमाःगु खः, सुथ याःसां नं दास तयेमाःगु खः, तर विसर्ग माये म्वाःगु खः। आकार विसर्ग दुने लोप जूसा जक नं च्वनी, मखु ला? विसर्ग माःगु थासय् विसर्ग तयातल का ला। म्ये च्वमि व संगीतकार रामकुमार खेँ यागु, यागु धकाः धइगु पति चाहिँ प्रत्यय जुइ ला, व न्ह्यःने च्वंगुलिं ज्वरय् जुइमाःगु ला। सुथय् जुयाच्वन का। म्ये हालामि किरण अमात्यया न्ह्यब्वया, न्ह्यब्वया धुंकाः लुँ जः धकाः धइगु, लुँ धकाः धायेबलय् चाहिँ व दीर्घ जुइमाःगु का। अले उकार विसर्ग च्वनी मखु का। नेपाल भाषा अकार व आकार जक विसर्ग च्वनी। लोप जुयाच्वंगु थासय् जक विसर्ग तयेगु खः। गुबलें गुबलें लोप जुयाच्वंगु पिहां वइ। आः लुँ जः हे शुद्ध मजू। अब लुँ व जः ज्वरय् जुइमाःगु, लुँ दीर्घ जुइमाःगु, विसर्ग मदयेमाःगु का। इन्टरटेनमेन्टया ब्यानर हे, अले तिमिलाया यचु ख्वाः धाःगुलिं चाहिँ ख्वाः लया ख्वाः। अले ख्वालय् धाइ नि। मखु ला? अय्‌जूगु कारणं यानाः अन ल दयेमाःगु मदयाच्वन। थ्वयां थ्व मिस्टेक जुयाः च्वंच्वं, च्वंच्वं, च्वंच्वं लुँ जःया नां तक नं चाहिँ छु धाःसा लुँ दीर्घ जुयाः विसर्ग मतसे अथे यायेमाः, अन नं मिस्टेक जुयाच्वन। थ्व छता जिगु निवेदन कने। थुलि बिन्ति यानाः छिकपिं नाप बिदा जुइ। धन्यवाद। धाय्‌का थ्व क्षेत्रं तापाःम्ह व्यक्तित्व ला अवश्य मखुत। उकिं वय्‌कलं थःगु चाहिँ अनुभव, अनुभूतित झीत ब्याकादिल। आः थ्व व्याकरणीय शुद्धताया खँय् ला धात्थें शुद्ध हे च्वये धुंकूगु अवस्थाय् नं छता हे मरु, झीगु एकरूपता मरु। आः थ्व बुलुं बुलुं भिंकेगु थौं थासय् दुगु जुल। झीपिं ज्याझ्वःया अन्तिम अन्तिम पाखे वये धुनागु दु। थौंया ज्याझ्वः झीसं याये खं धइगु झीगु अहोभाग्य खः। वय्‌कःया नुगः खँय् नाप नापं सभा विसर्जनया लिपा झी ज्यापान ज्याझ्वः दु। अले थौं क्रिसमस डे नं लाःगु दु जुल। उकिं सकलसित मेरी क्रिसमस। जि धाःसा बाया निगू जः थनाच्वना। बाया सुभाय्, हाकनं नं ज्वजलपा। रामकुमार खेँ बाया कृति न्ह्यब्वयादिल। वय्‌कः प्रभातजीयात नं, हालामि किरण अमात्यजुयात नं जिगु पाखें यक्व यक्व सुभाय्। छलपोलपिन्त, छिकपिन्त नं जिगु दुनुगलंनिसेंया ज्वजलपा देछानाच्वना। खला कलाकार या कला सम्बन्धी व संगीत क्षेत्रय् संगीतकार बिजोड जुल। तर न्ह्यागु न्ह्याथे जूसां नं स्वयेबलय् मिखायात आनन्द, न्यनेबलय् न्हाय्‌पंयात आनन्द जुइगु संगीत खः। व न्ह्यागु क्षेत्रय् नं व संगीत अति हे झीसं न्ह्याबलें नं व मनन यानाच्वना, वयात खेर बीगु गनं नं कयाच्वना। गथे घंया गुँया अथवा घन्टीया गथे स्वरयात नं खेर बीगु कयाच्वना। व धायेथें तुं थौंयागु गु चिजय् न्यनेबलय् थुलि सल्ल वं, न्यनेबलय् थुलि न्ह्यइपुसे च्वं, स्वयेबलय् नं एकदम हे मनयात आनन्द जू। थ्व हे दकलय् तःधंगु सफलता खः। नापं थुके म्हिता ब्यूपिं, म्हिता च्वनाब्यूपिं कलाकारपिं सकलें समग्र रूपं एकदम हे च्वछाये बहःजूगु खँ न्ह्यब्वयाच्वना। नापं लुजर इन्टरटेनमेन्टया डाइरेक्टर अथवा क्यामेराम्यान न्ह्यागु धाःसां नं गथे न्हाचः झीसं थन नं स्वया, वय्‌कः जिगु बाः खः। प्रौढ कला शिरोमणि प्राज्ञ कालु कुमार धायेबलय् कि थौंकन्हय् वय्‌कः चाहिँ 93 वर्ष नं दयेकल। तर लुजर जिं व अन्थाय् ला कयागु व झी म्युजिक भिडियो दयेकूगु टाइमय् जिं व कल्पना मयाना। न्ह्याबलें न्ह्यागु क्षेत्रं व सुटिङ याये धकाः वःसां नं, बाइस पुजा क्यने धकाः वःसां नं, अथवा ज्याया सम्बन्धी क्यने धकाः वःसां नं, एकदमै ताकन तुकुं जक यानाः सिधय्केगु पति। जूगुलिं यानाः जिं वय्कःयात नं खासै धायेगु खःसा विश्वास मयाना। तर वय्कःया गु मतलब कि कल्पना शक्ति अथवा वय्कःयाके गु छगू म्यानेज यायेगु पति तरिका दु, तौर तरिका, व खनाबलय् जि चाहिँ अचम्भित जुल का। धात्थें धायेगु खःसा म्युजिक भिडियो या भिडियो या छुं नं मतलब कि बायोग्राफिकल छुं नं चिज दय्कल धाःसा थ्व स्टाइलं वनेमाःगु खः खनी। एकदम न्हूगु थासय्, व झीसं ला न्हूगु कारखाना स्टाइलिस नं खः। व न्हूगु थासय् नं पुलांगु भाव वय्कः, पुलांगु स्टाइलं अन चाहिँ डेकोरेसन याःगु। अथे तःधंगु च्वछाये बहःगु। न्हाचः सायद छिकपिन्सं स्वया नं ब्यू दइ। अझ 93 वर्ष दुम्ह बुढा मय्जुयां भचा चाःहिउगु नं गुलि भनलाक उकियात चाहिँ क्याप्चर यात। नापं व बुढाम्ह व्यक्तियात नं गुलि हे स्यनातःगु थें मच्वंक हे वय्कलं चाहिँ गु मतलब कि यानादिल। व तसकं च्वछाये बहःजूगु खँ खः। व डाइरेक्टरपिन्के दयेमाःगु। न्हाचः झी पवनजीं नं धयादी धुंकल, साकी सुरेन दाइपाखें नं धयादी धुंकल। थ्व खँत एकदमै झीपिं न्ह्याक्व हे म्हितूसां नं, न्ह्याक्व हे थें जूसां नं मेन खँ वयात गय् यानाः क्यनेगु, गय् यानाः वयात व चिजयात चाहिँ प्रस्तुत यायेगु धइगु दकलय् तःधंगु खँ खनी, सफलता हे व खनी। अय्‌जूगुलिं थौंयागु थ्वगु म्युजिक भिडियो झीसं स्वया। दकलय् तःधंगु खँ ला रामकुमार बायागु कृति। वय्कःयात थौं मतलब कि जीवन्त रूपय् क्यनेगु। थ्व वय्कःयागु प्रभाव थें धायेगु खःसा मदये धुंकूपिं बापिनिगु या मदये धुंकूपिं व्यक्तिपिनिगु थ्व व मतलब कि वय्कःपिनिके दु प्रतिभात दु नि। व चिजयात झीसं तंका छ्वये मज्यू। इतिहासयात चाहिँ न्ह्याबलें तयातयेमाः धइगु पति खास झीगु पति चाहिँ थ्व कुतः जुइ। वय्कलं थ्व कुतः यानादिल, उकिया लागि वय्कः बधाईया पात्र हे खः। नापं थ्व हालाद्यूम्ह नं धात्थें व कथावस्तुयात ल्वय्क स्वर थुलि स्मुथ, थुलि आनन्दं न्ह्याकादिल। वय्कलं छम्ह बधाईया पात्र खः। म्हिताद्यूपिं ला धाये म्वाःल। गुलि चञ्चलपन दयेमाः, गुलि मतलब कि अथें दयेमाः। व फुक्कं दयाः नं झीगु कला व संस्कृति पिहां वंगु खने मदु। अनयागु दृश्यावलोकनत, अनयागु गु वय्कःपिन्सं सनादिउ, हालादिउगु खँत एकदमै व्यस्त ताय्काच्वना। उकिं जिगु ज्या छु खः ले धकाः धाःसा सभाय् नायः ला मखु, थौंया ज्याझ्वःया नायः वय्कःपिन्सं अभिभार बियादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। नापं थौंयागु थुगु ज्याझ्वः थन हे अन्त जूगु घोषणा यानाच्वना। धन्यवाद।